जमात तीसरी के सभी बच्चों को मेरी तरफ से अस्सलामु अलैकुम। प्यारे बच्चों, मैं आपकी उर्दू उस्ताद हूँ। आज मैं ईद उल फितर सबक का बाकी हिस्सा आप लोगों को पढ़ाने जा रही हूँ। मुझे पूरी उम्मीद है जो सबक इसका पहला मैंने आप लोगों को पढ़ाया है वो भी आप लोगों ने अच्छी तरह से समझा होगा, और जो मैं आज पढ़ाने जा रही हूँ उसको भी आप गौर से सुनोगे। प्यारे बच्चों, आज का जो बाकी हिस्सा है सबक का वो देखो। आदिल ने सफ़ेद रंग का कुर्ता और पाजामा पहन रखा है। जो मैंने पिछला सबक आप लोगों को पढ़ाया उसको मैं थोड़ा दोहराऊंगी यहाँ पे कि ईद का दिन है तो सभी बच्चे, बड़े, बुज़ुर्ग, नौजवान सब सुबह सवेरे उठे और नहा धोकर ईदगाह जाने की तैयारी कर रहे हैं। सब लोगों ने साफ़ सुथरे कपड़े पहन रखे हैं। ईद नमाज की तैयारी हो रही है। ऐसे में यहाँ पर जो बाकी हिस्सा इस मौजू का है, इस सबक का है, वो है कि ये बच्चा कह रहा है देखो आदिल ने कपड़े सफ़ेद रंग के पहने हैं, ठीक है। उसके सिर पर सफ़ेद टोपी है, यानी कि उसके सिर पर भी सफ़ेद टोपी है। उसने सफ़ेद टोपी पहन रखी है सफ़ेद सूट के साथ। वो आज बहुत खुश नज़र आ रहा है, यानी कि ईद का दिन है तो वो बहुत खुश है। अपने भाई आमिर और अब्बू जी के साथ ईदगाह जाने की तैयारी में लगा हुआ है। वो अपने भाई और अपने बाप यानी कि जिसको वो अब्बू जी के नाम से पुकारता है उसी के साथ ये लड़का ये जिसका नाम आदिल है ईदगाह जाने की तैयारी में लगा हुआ है। यानी कि अभी वो घर में ईदगाह जाने की तैयारी कर रहे हैं, क्योंकि मैंने पिछले सबक में आप लोगों को बताया है ईदगाह वो जगह है जहाँ पर हम ईद नमाज अदा करते हैं। आदिल की बहन आबिदा भी बहुत खूबसूरत कपड़े पहनकर खुशी खुशी अपनी हम उम्र सहेलियों के साथ खेल रही है। यानी कि आदिल की बहन भी जो जिसका नाम आबिदा है उसने भी अच्छे कपड़े पहन रखे हैं, यानी कि नए कपड़े पहन रखे हैं और खुशी खुशी अपनी सहेलियों के साथ, सखियों के साथ खेल रही हैं। प्यारे बच्चों, आप लोगों को पता ही है ईद के दिन सब बच्चे नए कपड़े पहनते हैं। साथ में जो लड़कियां वो अपनी हम उम्र लड़कियों के साथ खेलती नज़र आती हैं पूरे ईद के दिन। यहाँ अगर लड़कों को देखा जाए वो भी बहुत खुश होते हैं, अपने हम उम्र साथियों के साथ खेले नज़र आते हैं, बाज़ार जाते हैं, ईदगाह जाते हैं, एक दूसरे से गले मिलते हैं। ये जो ईद का दिन होता है ये हमारा यानी कि मुस्लिम मज़हब का वो बड़ा त्योहार है जिसमें मतलब ज़्यादा खुशियाँ होती है। यानी कि बहुत सारे पकवान होते हैं, घर में मेहमान आते हैं एक दूसरे के घर में। ऐसे में इस ईद में बहुत ज़्यादा खुश बच्चे होते हैं क्योंकि उनको ईदी मिलती है। वो मतलब दिन भर झूमते रहते हैं, दिन भर घूमते रहते हैं अपने दोस्तों के हमरा। वो छोटी बच्चियां वो भी अपनी सहेलियों के हमरा। इसीलिए यहाँ पर जो आप लोगों ने ये टॉपिक पढ़ा है, ये मौजू पढ़ा है, इसमें पूरा ईद के बारे में आप लोगों को जानकारी भी मिलती है और साथ साथ में आप लोग खुद भी ईद मनाते हो और आप लोग इसको अच्छी तरह से समझ भी
سکتے ہو، ٹھیک ہے۔ تو آگے یہاں پر لوگ ٹولیوں میں عیدگاہ جا رہے ہیں۔ آپ لوگوں کو پتہ ہے ٹولیاں ہم جھنڈ کو کہتے ہیں، بہت زیادہ جب وہ جماعت ہوتی ہے ٹولیاں ہم جماعت کو کہتے ہیں۔ یہ جو لوگ ہیں وہ ٹولیوں میں عیدگاہ کی طرف جاتے ہیں، بڑوں کے ساتھ بچے بھی ہیں۔ اکثر بیشتر ہمیں عید نماز جب ہم پڑھنے جاتے ہیں تو زیادہ تر بچے بھی اپنے گھر کے بڑوں کے ساتھ ہمیں وہاں پر دکھتے ہیں۔ وہ عید گاہ پہنچ گئے، اب سب لوگ عید گاہ تو پہنچ گئے، انہوں نے نماز پڑھی تو نماز بھی ادا ہو گئی، ہاتھ اٹھا کر دعا مانگی، وہاں پر تو دعا مانگنا ضروری ہوتا ہے، اور اب ایک دوسرے سے گلے بھی مل رہے ہیں۔ اب جو ہی ہم نماز ادا کرتے ہیں عید کے دن تو ایک دوسرے کے ساتھ گلے ملنا ضروری ہوتا ہے، کیونکہ ایک دوسرے کے ساتھ گلے مل کے ہمیں خوشی ملتی ہے، ہمیں سکون ملتا ہے، کیونکہ یہ دن ہی ایسا ہے جس میں ہمیں ایک دوسرے کے گلے شکوے چھوڑ کر ایک دوسرے سے مل بانٹ کر کھاتے ہیں، ایک دوسرے میں پیار بانٹتے ہیں۔ ایسے میں کیونکہ اس دن کا جو دوسرا نام ہے وہ خوشی کا دن ہے، ایک دوسرے کو عید کی مبارکباد بھی دیتے رہتے ہیں، ٹھیک ہے۔ تو یہ تو ظاہر سی بات ہے، ہم لوگ تو اس دن میں نے پہلے بھی کہا ہے کہ ایک دوسرے کے جو گلے شکوے اگر ہمیں ہوتے ہیں ایک دوسرے کے ساتھ تو اس دن ہم ان گلے شکووں کو چھوڑ کر ایک دوسرے سے گلے لگ جاتے ہیں۔ تو دکانداروں نے اپنی دکانوں کو خوب سجایا ہے، یہ بھی تو آپ کو معلوم ہے، اس دن دکاندار بڑے اپنے دکانوں کو وہ سجاتے ہیں، بہت خوبصورت بناتے ہیں، بچے مٹھائیاں اور کھلونے خرید رہے ہیں، تو ایسے میں بچے بھی وہاں پر وہ مٹھائیاں خرید رہے ہیں، کھلونے خرید رہے ہیں۔ یہ دن ہی کچھ ایسا ہے، بڑے چھوٹوں کو عیدی دے رہے ہیں۔ ایسے میں یہ وہ دن ہے جب ہم بڑے اپنے گھر کے سبھی چھوٹوں کو عیدی دیتے ہیں، ایون اگر ہمارے پڑوس میں بھی کچھ بچے ہوں گے ان کو بھی ہم عیدی دیتے ہیں، رشتے میں چھوٹے بچے ہوں گے ان کو بھی عیدی دیتے ہیں۔ اسی لیے عیدی وہ رقم ہوتا ہے کہ جو عید کے دن دی جاتی ہے، ٹھیک ہے۔ ہنڈولے بھی لگے ہوئے ہیں، جھولے بھی لگے ہیں، ٹھیک ہے، بچے جھولا جھول رہے ہیں، بچے جھول رہے ہیں، یعنی کہ بچے جھولوں میں چڑھ گئے ہیں، اب جھولا جھول رہا ہے، سب لوگ خوشی خوشی اپنے گھروں میں مہمانوں کا استقبال کرتے ہیں۔ یہ وہ دن ہے جب ہمارے گھر مہمان آتے ہیں عید کی مبارکباد دینے، تو اسی لیے سب لوگ خوشی خوشی اپنے گھروں میں مہمانوں کا استقبال یعنی کہ ان کا ریسیپشن کرتے ہیں۔ عید ہمیں بھائی چارے، دوستی اور امن کا درس دیتی ہے۔ عید کا تہوار وہ دن ہوتا ہے جس میں ہمیں بھائی چارے، دوستی اور امن کا سبق ملتا ہے۔ یہ وہ دن ہے جس میں بھائی چارے کا، دوستی کا اور امن کا درس ہمیں ملتا ہے۔ تو ایسے میں میرے پیارے بچوں، آپ لوگوں نے عید تہوار کو اچھی طرح سے سمجھا ہوگا۔ کل میں نئے سبق کو لے کر آ جاؤں گی، تب تک کے لیے خدا حافظ۔